दूसर कोती प्रदेश में कांग्रेस के नेता दीपक बैज, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल और दूसर नेता मन राहुल गांधी के नेतृत्व में इंडिया गठबंधन ला मिले भारी सफलता के सेती अपन नेता ला बधाई दीन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के कहना रहिस हे कि भाजपा जौन 400 पार के नारा लगावत रहिस हे, ओला राहुल गांधी के आक्रामक नेतृत्व में काफी बड़े झटका लगे हे। यही पाय के इंडिया गठबंधन ला ए दरी के चुनाव में लगभग 250 सीट मिले के संभावना नजर आवत हे। उनका कहना रहिस हे कि अब ये भी स्थिति हो सकत हे कि कोई दूसर दल के सहयोग यदि मिले तो राहुल गांधी के नेतृत्व में सरकार गठन के तैयारी भी करे जा सकत हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल भी कांग्रेस और इंडिया गठबंधन के जीत के सेती अपन नेता राहुल गांधी ला बधाई दीन हे। दूसर कोती नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह इंडिया गठबंधन के सफलता में कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी के नेतृत्व ला सबसे बड़े कारण मानिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।